अच्छा, जो बताओ राजा। हाँ। ऐसे हमन को ब्याह होत सो जो होत हुइए होत है, लेकिन तुमन को ब्याह होत सो कछु अलग से होत का? वही होत, वही। अच्छा, वही होत है। जोन तुम्हारे में, वही हमारे में। लेकिन राजा, हाँ। हमन को जब ब्याह हो गया, जब लौट के आ जाए, हाँ। तो हमन की तो सहेली पूछत, लेकिन तुम्हारी सहेला पूछत होत है। तुम्हारी सहेली का पूछत है पतो? का पूछत? जैसे तुमन को ब्याह हो जाए, हाँ। और तुमन लौट के आओ, हाँ। तो सहेली पूछती, काय बेन, कित्तो बड़ो हतो? का? घर, घर, घर। तो ऐसी मतलब घर दोरा, इतना पूरी कै लेन देंगे। मतलब घर कितेक बड़ो हतो, के कमरा हते, मतलब किचन मिचन सब। और काय बेन, हाँ। के बेर करत ते? अरे भोजन यार, भोजन की मतलब ज्यादा खउआ तो नहीं हतो, मतलब एकदम तई खात ही खात तो नहीं रहत तो। हाँ, हाँ। पूछत हैं सहेली के बेर करत ते, और काय बेन? हाँ। पिड़वे में दिक्कत तो नहीं भई ती? अरे मतलब नंदे नहीं हो जाती दोर में ठाड़ी ना, दोरो छेंक लेत, मतलब ज्यादा नेंग चार तो नहीं लग गओ। और काय बेन, तेल लगाउत ते के नहीं? मतलब सपर के ऐसे ही तो नहीं फिरत ते भोंड़ रे। ऐसी नहीं पूछत राजा। हाँ। सुनो, हम बता रहे हैं। हैं। जब ब्याह भओ, हम तो नहीं भओ, से रानी दीदी को हो गओ। और जब वे लौट के आई तो उनने बताई कि सुनो, ब्याह हो सो होत कैसो है। कैसो? अरे पहली पहली रात नशीली। है। काय? जब हमें जो जैसे कहे, हाँ। हाँ, बा जोन कतल की रात हो, ऊ की शुरुआत काय से हो? अबे हमारी भई नहीं है राजा, तुम्हारी भई। हमारी हो गई, हमें पतो काय से। काय से हो? दूध से। एक गिलास नहीं धो रहा, बढ़िया बादाम को दूध। हैं? अच्छा, एक गिलास दूध पी के, हाँ। और बर्फी को टूका खा के, हम गए दो डबला पानी रीत जात, रात भर पानी पी के तो लड़का। ओ घरवाई कहन लगा, तुमने के डबला पियो तो? हमने? हाँ। हमने पानी नहीं पियो तो। हम तो केवल दूध पियो तो। एक गिलास पी के सो गए थे, हमने भुनसा देखे। हो जाई कैसे? राजा जो बताओ, दूध तो पियो तो लुगाई पाँव काहे परत ऊ दिना? पाँव इसे करत के आज बचन दिए तो ही जय हो जाए। ऐसो नहीं होत राजा, सुनो हम बता रहे हैं। हाँ। अरे पहली पहली रात नशीली, अरे पहली पहली रात नशीली, ओ बिसरे ना बिसराई, जो सैया के संग बिताई। हाँ, पहली पहली रात नशीली, बिसरे ना बिसराई, जो सैया के संग बिताई। अरे रात भरे में भांवरे परती। ऐसा होत तुमन को। रात भरे में भांवरे परती, हुनसारे होत विदाई। हाँ, विदाई। हुनसारे होत विदाई, और फिर ससुरे में होत। का होत ससुरे? का होत? काई होत? का होत, बताओ ना। अरे रात भरे में भांवर परती, हुनसारे होत विदाई, फिर ससुरे में होत। का? का होत? खुल के बताए ससुरे में होत लड़ाई। रात भरे में भांवर परती, हुनसारे होत विदाई, फिर ससुरे में होत लड़ाई। राजा, हमारे संगे ऐसो नहीं होत जैसी तुम कह रहे हैं। हमारा तो बड़ो खतरनाक काम भओ, तो जैसे एक नेंग तो इतनो खतरनाक भओ। कौन नेंग? जोन में मारी जात। का मारी जात? मछरिया नहीं मारी जात वो तीर से। अबे नहीं मछरिया मारा, सुनो पहले हमारी। हाँ। के सैया बोले प्रेम की बोली, जैसे ही वह कत्ल की रात आई। हाँ। बा नी आई अबे राजा, अबे जब हमें ते गाड़ी में से उतरे, जब के मड़वा नीचे मरी मछरिया, देवता की पुज गई चौतरिया, पलका बिछ गओ ऊंची अटरिया, पलका बिछ गओ ऊंची अटरिया। राजा। काय के लाने बिछ गओ? हम बताएं? हाँ। अरे दई देवता पुज के पूजा, अरे दई देवता पुज के पूजा, होने हती हमाई, जो सैया के संग बिताई। राजा। हाँ। और जब हम उते गए, सुनने एक बात सबसे पहले पूछी थी। का? आदमी चाहे कछु पूछे, चाहे नहीं पूछे, अपनी लुगाई से जा जरूर पूछत कि तुम्हारी मायके में सेटिंग तो नहीं हती। अच्छा। पूछत के नहीं पूछत? जा पूछत हैं। है के नहीं? तुमने पूछी थी? हमने कही का को दिमाग खराब करो। आप सोचो, अगर हम उनके आदमी पूछे तो उनको दिमाग बिल्कुल पूछे ही नहीं चाहिए। काहे? हाँ, अब जैसे तुम कोनो चीज खाबे बैठ जाओ, तुम पूछो की की ने खाई, अब बता देबे चार जने खा गए, तो ओ राम जूठिया मिली। यही से हम जा गए। और जब हम उन्नो गए राजा, हाँ। सो आगी दोई बदन में लागी। अब कतल की रात आई। सो आगी दोई बदन में लागी, भीतर सोई तपन सी जागी, फिर तो लाज शरम सब भागी, फिर तो लाज शरम सब भागी। राजा। हाँ। अरे धीरू राजा अंधियारे में, अरे धीरू राजा अंधियारे में, उनने गम न खाई, जो सैया के संग बिताई। अरे पहली पहली रात नशीली, बिसरे ना बिसराई, जो सैया के संग बिताई। पहली पहली रात नशीली, बिसरे ना बिसराई, जो सैया के संग बिताई। एक ज्योति की बात बताएं हम, और ई गाना को आपको तनक देर तक सोचने आए, काहे कि अबे तक तो हमने जितने गाए सो तुरंत अर्थ बताओ, अब तनक देर में बताएं, बस तनक धैर्य धारण करियो छाती में। ज्योति ने बहुत गड़बड़ काम करवा लो भैया, ने करवा नहीं चाहिए जित्तो। का करवा लो? के इनने हल्के में मरवा लई। के इनने हल्के में मरवा लई, मोरी मानी नैया कई, ऊखों बड़ी होन ना दई। इनने हल्के में मरवा लई, इनने हल्के में मरवा लई, मोरी मानी नैया कई, ऊखों बड़ी होन ना दई। काय? के जीजा खो रखाबे रंदो। रंदो। बोली, जीजा जी तुम्हें रखनवाई करने? बोले, हाओ। जीजा खो रखाबे रंदो, सो एक दिन जीजा ने हंदो। तो हमारी चीज हम तो कछु करवाएं, हमारी चीज हमें तो कछु करवाने। तुमने मछली पालन करो तो? हाओ, करो तो। तुमने बा हल्की हल्की जहन दरो तो बीज, जब काय मरवा दई? हमारी मर्जी सो हमने बीज डावा, हमारी मर्जी हमें हल्के और रखनवाई कौन जीजा? तो जीजा हमारे सबसे अच्छे हते। जीजा खो रखावे रंदो, ओ जीजा जी लिया जो दाना में। तो एक दिन जीजा ने हंदो। तो मैं का दिक्कत है? बिल्कुल नहीं पनपन दो, ऊखों बिल्कुल नहीं पनपन दो, बात पूरी निपटा दई, ऊखों बड़ी होन ना दई। इनने हल्के में मरवा लई, इनने हल्के में मरवा लई, मोरी मानी नैया कई, ऊखों बड़ी होन ना दई। तेने करी कमाई कित्ती। इत्ती। कितने पैसा कमा लाओ? बहुत पैसा कमा लाए हमने, बहुत पैसा वाए हो गए। तेने करी कमाई कित्ती, मरवा लई इत्ती इत्ती। तेने करी कमाई कित्ती, मरवा लई। जो कहा है राजा? इत्ती इत्ती। अच्छा, इत्ती भी होत है? मछली इतनी नहीं होती। अच्छा, पहले इत्ती ही होत हुई है। हाँ? तेने करी कमाई कित्ती, मरवा लई इत्ती इत्ती। के डारी ती ऊ मैं जित्ती, डारी ती ऊ मैं जित्ती, बा तो पूरी अतरा गई, ऊखां बड़ी होन ना दई। इन्ने हल्के में मरवा लई, इन्ने हल्के में मरवा लई, मोरी मानी नैया कई, ऊखां बड़ी होन ना दई। के बा हो ना पाई बट्टी, तेने मरवा लई खट्टी। बा हो ना पाई बट्टी, इन्ने मरवा लई खट्टी। ओ इन्ने बिछा किनारे फट्टी। हओ मछली पालन के किनारे बिछा के फट्टी पूरी भर के वही 100-100 ग्राम दई सबको। और का? इन्ने बिछा किनारे फट्टी, बा तो सबको बांट दई, मोरी मानी नैया कई। इन्ने हल्के में मरवा लई, इन्ने हल्के में मरवा लई, मोरी मानी नैया कई, ऊखां बड़ी होन ना दई। इन्ने हल्के में मरवा लई, मोरी मानी नैया कई, ऊखां बड़ी होन ना दई।